रक्षाबंधन आवे तटे जौन की 19 तारीख के बाटे, तब भाई बहन के लेके का गाना लेवो तनी? भाई बहन के लेके देखिए हमनी के हर एक प्रकार के गीत आदमी गावेला, रंगदारी चीर देम फाड़ देम हई कर दे भाव हमेशा तो रंगदारी में पासवान में, लेकिन एगो भाई बहन कैसन अटूट बंधन होला जेकरा के हम बहुत मानी। अरे माथे लगाई द तिलकावा कि भाई तोर आजाद रही हो, ए बहिना बान्ही दोना रखिया कलैया में भैया जिंदाबाद रही। चीर फाड़ गीत आदमी डेली गावता कि हम पसवा नहीं चाहे हई हई चाहे हऊ हई चीर देम फाड़ देम मुआ देम, लेकिन आप सब अच्छा भी गीत के सपोर्ट करी कि मतलब आवे वाला भविष्य में एहू सभी अच्छा हमने गाना लेके मतलब अरे कि काहे भैया जात बाड़ काबा मोह जबूरी, लइकवा कहता अरे कि जाए द बहिना सीमा प गइल बा जरूर। दोस्तों अभी हम पहुंच गए बानी बाबा ब्रह्मेश्वर नाथ के नगरी ब्रह्मपुर के आसपास में, और ये देख सकते हैं जा ओवर ब्रिज पर बानी जा, और ब्रिज पर हमारा से मुलाकात हो गई बाटे पासवान स्टार अमन अनमोल जी से, और चमचमाती गाड़ी से भैया प्रोग्राम में जा तले हमारा से मुलाकात हो गई बा। खास बातचीत हुई भैया से बहुत सारा मुद्दा पर, काहे से कि अभी भाई बहन के एगो बहुत ही अटूट प्रेम वाला पर्व आवे वाला बाटे, तो पर्व के लेके यानी रक्षाबंधन आवे वाला बाटे, वही के लेके और गाना संगीत के लेके भैया से बात हुई बहुत सारा। देख सकते हैं जे भैया यही गाड़ी से प्रोग्राम में जाए वाला बानी, सासाराम में आज भैया के प्रोग्राम बा, और ओवर ब्रिज पर हमरा से मुलाकात हो गई बाटे। भैया सबसे पहले बहुत बहुत हमारा चैनल मेरा और स्वागत बाटे। जे भी बिहारी बाबू के चैनल से देखता है अमन उनको 200 जोड़ के कोटि कोटि प्रणाम बार हुआ है। इतना बरखा बुनी में मेहनत करत नहीं भाई से, जे भी देखता है चैनल के माध्यम से हम यही कहम कि भाई ये चैनल के आप सब सपोर्ट करी, और इनकर ना ही हमार चैनल हो, तो जे भी हमरा से प्यार मोहब्बत करता हम ये कहम कि भाई आप सब चैनल के खूब सब्सक्राइब करी, और जिसे सब जिसे आरती न्यूज जिसे फलाना ठिकाना के जिसे हुआ एगो लेबल देनी एगो बिहारी बाबू जो बड़ुए डीके राजा, ये चैनल के आप सब खूब सपोर्ट खातिर तो थैंक्स बाबा की अभी भाई बहन के प्रेम के लेके जौन पर्व आवता रक्षाबंधन, अनेकों रौरा गीत गईनी भोजपुरी में, का कमाल करे वाला बानी, का धमाल करे वाला बानी? हमनी के देखिए अनेकों गीत गौनी जा, अनेक प्रकार के गीत महीना के एगो हम ही ऐसा गायक बानी पासवान समाज में कि जे महीना के 3500 गाना हमारे रिलीज होला, ठीक बा, और 3500 गाना हमारे रिलीज होला। हम का गावे नहीं हमारा खुद पता नहीं है, ठीक बा, हम बस सदन सुनी गावता नहीं का गावता नहीं कातना प्यार मिलता हमारा बोला कि सब गाना के लमसम प्यार मिले, हम रोज गाइला रोज रिलीज होखेला, कहीं हम 20-30 कंपनी खातिर काम करेला, हम सोचे नहीं कि हम पब्लिक खातिर अरे 3500 काम करें तो 5 गो तो ठीक लागे न, 5 गो सुनो बस उहे हमारा खातिर एगो आशीर्वाद रहेला। और अभी रक्षाबंधन आवे तटे जौन की 19 तारीख के बाटे, तब भाई बहन के लेके का गाना लेवो तनी? भाई बहन के लेके देखिए हमनी के हर एक प्रकार के गीत आदमी गावेला, रंगदारी चीर देम फाड़ देम हई कर दे भाव कर हमेशा तो रंगदारी में पासवान में, लेकिन एगो भाई बहन कैसन अटूट बंधन होला जेकरा के हम बहुत मानीला, और आपकी भी बहन होगी, मेरी भी बहन है, और सबकी बहन है, और हम एगो बहन खातिर हर एक साल पिछले साल गीत लेके आई रही, मतलब रक्षाबंधन के कि मतलब रक्षाबंधन के दिन दहेज खातिर बहन के मार देता लो, वही उससे एगो बड़ा लेवल गीत हमनी के अमन अनमोल एंटरटेनमेंट पर लेके आ गई बन, जौन के गीत रिलीज हो गई वीडियो के साथ, और गाना बहुत हेवी बा, खुशबू राजी साथ में गोले बड़ी बहन के रोल निभैले बड़ी, चाहम के हो जाए गाना जरूर। गीत के भाव रहे ए बहिना बान्ही दोना रखिया कलैया में भाई जिंदाबाद रही हो, अरे माथे लगाई द तिलकावा कि भाई तोर आजाद रही हो, ए बहिना बान्ही दोना रखिया कलैया में भैया जिंदाबाद रही हो। ई गाना के कहानी बाकी लड़किया रक्षाबंधन के दिन भाई बॉर्डर पर नौकरी करता तरह, मतलब रक्षाबंधन के दिन ओकर मतलब फोन आया था कि बॉर्डर पर लड़ाई बता रहा है के बाद तुहे बहन रो रो के अपन कहती है जी। बाकी एक बाद अभी तो 19 तारीख के पर्व बाटे रक्षाबंधन, और ही गाना लेके आवत एगो गीत एमे जौन हमार दिल के फेवरेट जौन धीरज धड़कन हमार भाई लिखलस गीत के जौन लाइन जो बन बड़ुए भाई माने दिल के छू जाला, अरे कि काहे भैया जात बाड़ काबा मोह जबूरी, लड़किया कहती है अरे कि काहे भैया जात बाड़ काबा मोह जबूरी, लड़कवा कहता अरे कि जाए द बहिना सीमा प गइल बा जरूरी। ये मतलब
ए गीत में जे भी गीत के सुनता जे भी सुनी हाथ जोड़ के रिक्वेस्ट करब कि आप सब ए गीत के खूब प्यार दी। काहे कि चीर फाड़ गीत तो आदमी डेली गाता है कि हम पसवा नहीं चाहे हई चाहे हई चीर देम फाड़ देम मुआ देम, लेकिन आप सब अच्छा भी गीत के सपोर्ट करी कि मतलब आवे वाला भविष्य में एहू सब भी अच्छा अपनी गाना लेके मतलब आई जाए। यानी राउर 2 गीत आवत अटे रक्षाबंधन के लिए। रक्षाबंधन के हमने के एक गीत आवता, ई जौन दूसर का लाइन सुनेनी है ई अंतरा के लाइन रहे जौन हमरा बहुत अच्छा लगेला, ए सेरवा के सुनेनी है जी। तो एगो गीत आवता भैया के रक्षाबंधन के, कहिया छूटत इहो बता दी। गाना रिलीज हो गइल, रिलीज हो गइल बाटे जी। अमन अनमोल एंटरटेनमेंट पर गाना रिलीज हो गइल बा, आप सब जाई और वीडियो के खूब प्यार आशीर्वाद देही और खूब सपोर्ट करे। अमन अनमोल पर बहुत ही प्यारा सॉन्ग आइल बाटे जौन भाई के बहन के ऊपर गाना बाटे रक्षाबंधन के लेके, तो जाके एक बार अमन अनमोल पर गाना के जरूर सुन जा। बाकी वीडियो कैसा लागल अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दे हम जा। जय हिंद।